पांच टेम्पो यहाँ से हमन लगभग 20 आदमी यहाँ से निकल गए। हमारे यहाँ लगेज देख सकत हो, पूरा लगेज भर। तो संगवारी हो, अभी समय 1:30 बज चुके हैं, काफ़ी समय हो गया हमारे रेलवे स्टेशन में बस बैठे हैं। हे त्रिभुवन, इसको क्या हुआ? पता नहीं क्या हुआ इसको। इसको पानी पिलाया जाए, बहुत पिलाया जाए। रोशनी बेचारी। तो संगवारी हो, फाइनली यहाँ पर ट्रेन आ पहुँचे हैं। संगवारी हो, देख सकत हा हुसूर जंक्शन के, हुसूर में हम रुके हैं आज रात्रि। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, अब यहाँ से हम लोग बता रहे हैं कि 12 तारीख के हम घर जाबो कि अब फाइनली हमन फार्म से निकल चुके हैं। देख सकत हा टेम्पो अगल बगल आप लोग दिखाए, ये बगल भी देख सकत हा पांच टेम्पो, जहाँ से हम लगभग 20 आदमी यहाँ से निकल गए और अपन अपन रास्ता जाबो भाई, जतको आदमी अपन जहाँ मन लगे वहाँ जाइए। आधा आदमी घर भी जा सकत है, आधा आदमी और कोनो भी जा सकत है अपन अपन काम देख के। तो फिलहाल हम निकल चुके हैं, रोशनी यहाँ पर बैठे हैं, देख सकते हैं। तो चलो चलथन हमन आगे, मोर ब्लॉग में बने रहा, आगे आप मन ल दिखाहूँ मैं कहाँ जात हूँ, कैसे करत हूँ, रास्ता में ही बताहूँ, थोड़ा ज़्यादा कुछ अपडेट नहीं बताऊँ। चलो बने रहो। तो संगवारी, फाइनली हम कोड़ानाली पहुंच चुके हैं। यहाँ पर बस स्टेशन आप मन ला दो तीन ठो ब्लॉग में बताए भी हूँ। हमारे टेम्पो ना आके भाग भी गया, अब साथी उनकी तो ज़्यादा साथी उनकी ज़्यादा कुछ नहीं बनाती है। यहाँ पर टेम्पो भी लगे देख सकते हैं। तो हमें चलो यहाँ पे साइड में देख सकते हैं, पेट बहुत ज़्यादा गर्म लगा। हमारे यहाँ लगेज देख सकते हैं, पूरा लगेज भर के टेम्पो में। काबर हमन कहीं अभी दूसरा जगह जात हन, ट्रेन में चढ़ के जाबो, काफ़ी दूर जाने वाला है। किधर गया? तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं बिंदुपुर, कर्नाटक के। यहाँ पर बस स्टैंड है, देख सकत हो, यहाँ पर बिंदुपुर सिटी। और हमर लगेज यहाँ पर देख सकत हो, ये दे रोशनी काय करत हे, ऊँघात हे, सुते नहीं रथे ना। हाँ, तो भाई मन अभी गे हे बस कोती, जाबो तिहाँ, कहाँ कहाँ से निकलना है तेला। अब बहुत दूर शाम को हो जाही हमला जात ला, ठीक है, चलो देखथन आगे। हमन तो पहली बार आए हन। तो संगवारी हो, फाइनली हमन वहाँ से बिंदुपुर के रेलवे स्टेशन पहुँच चुके हैं। तब बस हमन ला नहीं मिलिस, अब जात हन हमन रेलवे में। तो अभी टिकट कटा गिस हे भाई मन, और यहाँ पर देख सकत हो लगेज काफ़ी ज़्यादा, ये देख सकत हो। तो यहाँ के गवर्नमेंट बस वाला मन ना लगेज नहीं ले, ओकर वजह से हमन जा नहीं पाएन और यहाँ से प्राइवेट बस नहीं मिलिस हमन। तो यहाँ मस्त खूबसूरत से ठंडा ठंडा लागत हे। तब देखन शाम के ट्रेन है, तब तक यहाँ वेट करबो। तो संगवारी हो, अभी समय 1:30 बज चुके हैं, काफ़ी समय हो गया हमारे रेलवे स्टेशन में बस बैठे हैं। अब हमार ट्रेन 5 बजे की है, तो बाकी आदमी खा के आ गिस हे मन हा, तो जाके मन तहन फिर से यही समय बैठे हैं काफ़ी समय से। और जगह ज़्यादा कुछ वीडियो बनाए नहीं, हम यहाँ बस बैठे रहे। और गर्मी बहुत ज़्यादा है संगवारी, तो हमन अभी कुछ कारणवश अभी पैदल चलत जात हन आगे, आगे कुछ काम है हमन ला, पैसा चेक कराना है। तो संगवारी हो, हमन ओतिल घूम के आ गेन, गेन डीसी पॉइंट, पैसा वो निकाले और आ गेन, फिर से जगह पहुँच गेन। अब वेटिंग करबो शाम तक। तो संगवारी हो, हमन ए जगह मस्त बादाम के पेड़ है जो छाँव में बैठे हैं। आई जी देखो तो कैसे सुते हैं तेरे पट चेत भूत नहीं है। हे त्रिभुवन, इसको क्या हुआ? पता नहीं क्या हुआ इसको। इसको पानी पिलाया जाए, बहुत पिलाया जाए। तो यहाँ पर बालकुन भैया जी क्या पकड़े हैं खिलाने के लिए? तो वहाँ सुंघाएगा। छाली को सुंघाया जाएगा अभी, उसको वहाँ सुंघाया जाएगा। ट्रेन के जोगवार है। ये ट्रेन के जोगवारों का हाथ। ना, ट्रेन के जोगवार? हाँ। हाँ, तो संगवारी प्लेटफार्म ला जोगाथे यार। ना जोगाथे, नहीं तो चालू करिहा कहथे हो। या। हाँ। तब तो अंदर जाए नहीं पात हो कहते बिना टिकट के। अभी गेट ला नहीं खोले हैं ना, चाबी धरे सब वही तहन खोलबो। हाँ। एला देखा था, ये दे, बुतरू ला का करत हे, ए, सुता थे एकर संग। ममा भांचा। तो संगवारी, फाइनली अभी के राउंड 4 बज चुके हैं। काफ़ी समय बाद सबके एक नींद हो गए हैं, सुत सुत के उठ गए हैं ये मन अभी। तो अभी हम जस्ट 4 बजे से टिकट कटा के आए हैं, तब नहीं काटत रहिस हे। तो दो दो झी के काटत हे, ये दो ठो, ये दो ठो, ये दो ठो, आठ झी हैं हमन, एक ठो चीज के लेके हे, तो अपन अपन धरबो एला। और जैसे ही ट्रेन 5, 5:30 के ट्रेन हमन, तो हम चढ़बो जल्दी जल्दी में। चलो बने रहो आगे। तो संगवारी हो, फाइनली हमन प्लेटफॉर्म में पहुंच चुके हैं, देख सकत हो अंदर टिकट कटा के। और अभी हमन प्लेटफॉर्म 2 नंबर में जाने वाला है। ओकर बाद सीढ़ी चढ़े लागत है। और रोशनी देख सकत हो, वो दे मोड़े बोहे है। यहाँ पर देख सकत हो प्लेटफॉर्म बिंदुपुर के। यहाँ पर रोशनी देखत है, बहुत सारा बोझा बोए, लगेज। यहाँ पर सीढ़ी बढ़िया है, वो सीढ़ी के साथ है ना, यहाँ ठीक है, और सहू ढुलाए वाला। तो यहाँ पर प्लेटफार्म 2 बीचों बीच में आ पहुँचे हैं हमन। रोशनी बेचारी। तो संगवारी हो, फाइनली हमन आ पहुँचे हैं, देख सकत हा, ये दे ऊपर से चल के आए हैं और दूसरा प्लेटफार्म में आ चुके हैं, सबसे पीछे वाला लोकल टिकट कटे हैं हमन के। और ये भी देख सकते हैं, ये काफ़ी लंबा लाइन। ये दूसरा तीसरा बार है जो ट्रेन चढ़ा था मैं, तीन चार बार हो गई। और यहाँ पर लगेज सगेज देखा, सारा सामान हाथ पिरात है उठाते उठाते, का बताऊँ। तो वेट करथन अब, 5:30 के ट्रेन है। तो संगवारी हो, फाइनली यहाँ पर ट्रेन आ पहुँचे हैं। ये हमार ट्रेन नहीं होय, बाकी यहीं पर रुकी, जस्ट अभी का ट्रेन पहुँचिस हे। कौन सा वाला ट्रेन पता नहीं। ಇಲ್ಲಿ 10 ಗಂಟೆಗೆ ಇರ್ತಾನೆ ಬೆಂಗಳೂರು ಲೇಡೀಸ್ ಟಿಕೆಟ್. तो संगवारी हो, काफ़ी समय हो गया, अभी राउंड हो गए 12 बज चुके हैं। और देख सकते हैं ट्रेन हमन हुजूर पहुँच चुके हैं। हुजूर हमन आए रहे और यहाँ से अउ कहीं जात हन अभी नहीं पता। और लगेज देख सकत है ये दे, पूरा रात भर जागे संगवारी हो, पहले उल्टी आत हे दे। तो चलो चलथन स्टेशन, रुके बर लाग गे जगह हमन ला, आगे आप मन ला दिखात हूँ, बतात हूँ। संगवारी हो, देख सकत हा हुसूर जंक्शन, हुसूर, और ट्रेन चल दिस। तो संगवारी हो, फाइनली हमन प्लेटफॉर्म के ये जगह पहुंच चुके हैं, जहाँ पर टिकट काउंटर है। देख सकत हा कुछ प्लेटफॉर्म इस प्रकार से। अभी पूरा सुन्ना सुन्ना है सब, ये देख सकत खाली। रात्रि के 12 बजे थे और यहाँ पर देख सकत हा हमारा लगेज पूरा। और सब चीज आगे बाद अपन अपन शौचालय के हिसाब से अपन अपन चल। अब यहाँ रुके बाद हमन ला। तो संगवारी हो, फाइनली आप यहाँ पर हमन रुकत हन और यहाँ पर सब देख सकत है पूरा फैमिली जगह बैठे हैं। और यहाँ पर शेष देव देखो, यूट्यूबर के भाई, तरुण भाई के बाद भाई कैसे सुते, देखा थे कल्लू बुला। हाँ, बहुत ज्यादा ठंडा लगा संगवारी हो। एला देखो का खात चिप। ए जगह हमन सोबो, आराम करबो। एला देख सकत है रोशनी ला, जाड़ लागत हे कहत हे, घुट घुट ओढ़ के सुत गे हे। आ ये देख सकत है स्वेटर निकाल डारिस ने एक झी। हाँ, वो चेहरा ला देखे थे, हाँ। मार के देखा थे। देख ना हंसत कावा, एला देखा स्वेटर पिन्हत हे। काबर पिन्हत हे? जाड़ लागत हे, गर्मी दिन ये होते हैं, स्वेटर पिन्हत हे, हैं? ठंडा करके कहाँ ला तोपना है? तो सब अपन अपन व्यवस्था निकालत हे संगवारी हो। यहाँ सोए के प्लानिंग है सबके। ये दे बेड भी लग चुके हैं यहाँ पर, हमर स्पेशल बेड। तो चलो ठीक है, यहाँ पर रुकथन हमन। तो हमन अगले ब्लॉग में अपन ला पता मिली कि हमन कहाँ जाने वाला हन। सस्पेंस है भाई, अगले ब्लॉग के वेट करो आप मन, ठीक है। तो चलो ठीक है, हुसूर में हमन रुके हैं आज रात्रि, कल सुबह जाबो जहाँ जाना रही वहाँ। तो आज के ब्लॉग कैसे लगिस संगवारी? बहुत दिन के बाद ऐसे मोर ब्लॉग हो, काफ़ी दिन से नहीं आत रहिस हे, और धीरे धीरे करके आत हे। का करूँ भाई, मैं कमाए वाए होते यहाँ वीडियो बनाए के समय से नहीं मिली, फार्म में रहे ता। और काम, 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 का बताऊँ, थोड़ा से भी एडिट करे के समय नहीं मिला, कुछ करे के समय नहीं। वही सब सोच लाए। तो चलो ठीक है, छोटा सा ब्लॉग और लंबा सा ब्लॉग, छोटा या लंबा बनिस होही, बहुत लंबा बनिस होही। तो अच्छा लगिस होही थोड़ा सा भी, मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, फुल दबा, ठीक है ना। चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय।